उम्मे रुबाब तो ज़ुल्म जो कोट केरियो आ, तो साबित करे छॾियो हक़ न थींदो मेरो आ। जहिड़ो भली नवाब सरदार खान सां छो न हुजे, जे हक़ जी ॻाल्हि आ पोइ जहिड़ो त जहिड़ो आ। अदी तुंहिंजी हिन हिम्मत खे सलाम, भेण तुंहिंजी हिन मेहनत खे सलाम, न्याणी तुंहिंजी हिन अज़मत खे सलाम, पंहिंजनि लाइ कीअं विढ़बो आ तुंहिंजी हिन मोहब्बत खे सलाम। जीअं तूं पंहिंजे हक़ लाइ विढ़ी आ, कसम सां तूं साॻी उहा मारवी आ। हिन अंधे कूड़े दौर में हिक लाट थी रोशनी जियां अदी तूं बरी आ, कसम सां तूं साॻी उहा मारवी आ। तुंहिंजो इंसाफ़ सदिन ताईं अदी मिसाली रहंदो, हक़ नथो मिले वरी कॾहिं इहो सवाल रहंदो। बस पुट हुजे तो जहिड़ो, न्याणी हुजे तो जहिड़ी, पोइ न ज़ुल्म जो नालो निशान सिंध में हाजी सरकार रहंदो। ए उम्मे रुबाब तो ज़ुल्म जो कोट केरियो आ, ए उम्मे रुबाब तो ज़ुल्म जो कोट केरियो आ, ए उम्मे रुबाब तो ज़ुल्म जो कोट केरियो आ।